तो संगवारी हो, हमन नवरात्रि के पहला प्रोग्राम हमर नवा ड्रेस के साथ हम लोग आप सब के बीच में आ चुके हैं। आप देख सकते हो, कतेक सुंदर लगत हे हमर भूमि। बेस्ट, बेस्ट। और विक्रम भाई फुल गिटार विटार बजात हे। हाँ, हाँ, हाँ। सब तरंग। अरे, वो मेला में आए थे, यवतमाल वाला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मैं अरुण पैगंबर और हम पूरा लोक प्रयाग परिवार आ गए फिर से आप सब झन के बीच में। तो संगवारी हो, आज से हमर सांस्कृतिक यात्रा स्टार्ट होवत हे और आज हमर कार्यक्रम हवे बरबसपुर, महासमुंद में। महासमुंद। और मोर साथ हे लल्ला, लल्ला जी लोक प्रयाग परिवार के बहुत ही सबके चहेता हवे। तो संगवारी हो, हमर बस में सामान अभी पूरा पैक हो चुके हे, जो हमर इंस्ट्रूमेंट हे, जो भी प्रॉप सामान हे। अभी रोड बनत हे यार, मोर रेंगत नहीं बनत हे। अब हमर सबो कलाकार मन अभी तैयार होत हे, बस थोड़ी देर बाद निकलबो हम। ऐती सामूहिक चर्चा चलत हे मोर साथ में बाहर ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज हमर प्रोग्राम बरबसपुर में हवय। महासमुंद में हवे। अउ कुमेश कुछ प्रायोगिक प्रस्तुति करत हे। ये थोड़ा प्रयोग के मामला में भी नंबर वन। हाँ, हमर साथ हे विकास भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ हमर कका जी सबला जल्दी आ जाथे, सुबह 4 बजे का आ गए, कैसे का? सुबह? हाँ। हाँ, बिल्कुल। मतलब डाउटफुल बोलत हे यार। डाउटफुल से बोला था भाई। अउ हमर साथ हे भाचा बढ़िया भाई। तो संगवारी, फिर अभी हम थोड़ा देर बाद निकलथन, तो आप वीडियो में बने रहो। ओकर बहिन तो बताओ, गैपिंग खंड रहे अपन गोड़ ला। अरे यार, कैसे खंड रहे से यार लोकेश, का हो गया? वो लोकेश भाई के अभी दुखद समाचार मिल के ओकर पैर हा कामा खना गे जी? गैंती कुदारी का गे थे? उस टाइप के। 6 इंच गड़ गए। का बोलते हैं? रावण यार, टीला ही डेम ले निकल जाएगा भाई, गाड़ी का। 6 इंच गड़ के कहा थे, अब आप सोच सकते हो। हीरा खनत खनत ओकर गोड़ ह कचा गे हो, अउ कुछ नहीं। हीरा खोद करत रहिस ना सर वो। बहुत अच्छा। ये जरूरी है। तो संगवारी हो, अपन बने रहो हमारे वीडियो में, तो आगे मिलथन। तो संगवारी हो, अभी हमन निकलत हन बस में, अउ गाड़ी के सामने बैठे वेद भैया, ओकर बाद ही नूतन, ये थी देखना। अरे जय जोहार संगवारी हो, आज हमर कार्यक्रम हे गाँव बता, गाँव बता, गाँव बता। बरबसपुर। बरबसपुर। महासमुंद। वो करके तीर तुखार के संगवारी मन होहू ना, तो बिल्कुल हम काली आहू। अउ हमर कार्यक्रम ला देखू। आनंद लू। नहीं देखू, तब हमन तो देखाबोच भाई। चल, ठीक है। अउ बाचा। ले चल, ठीक रखा दो। ले चल, ठीक है, रखा दो। भुवन, अपन सारवा जी। हाँ, आज जा रहे हैं बरबसपुर और कल जाएंगे जशपुर। जशपुर नहीं का, नरहरपुर। नरहरपुर। बरबसपुर, नरहरपुर, ये तो तुकबंदी हो गया यार। तू तो यार, वो, तू निकल बे अभी। संगवारी हो, हमर स्टेज ला आप मन देख सकत हो, हमर स्टेज के बारे में नूतन बताही, कैसे नूतन, कैसे ये हमर गांव के रामायण मंच टाइप। सबसे पहले ब्लॉग में मैं जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आपके राजेश इस टाइप के आए मत कर। इसमें कॉमेडी करना है, मतलब, हाँ। स्टेज वैसे छोटे, लेकिन एडजस्ट कर लेबो। और ये सबसे अच्छा बात है, पंखा के ऊपर में। यहीं पे बैठे हैं। बाजा एडजस्ट करना था, हमारे जन्म सिद्ध है। पंखा के ऊपर में। ये हमारे मनोज भाई। वन बुक। हमारे नहीं भैया, तैयारी करत हे। भैया जी की आरती करत हे। चलो निकाला भाई, आरती मस्त है। लिपसिंग, लिपसिंग, याद है कि नहीं कहा था? नृत्य करत भैरो, गाना। बाजत ताल मृदंगा, बाजत ताल मृदंगा। संगवारी हो, हमन चाय पानी पी के अभी बैठे हन। हमर बेस्ट, बेस्ट। और विक्रम भाई फुल गिटार विटार बजात हे। हाँ, हाँ, हाँ। सब तरंग। अरे, वो मेला में आए थे, यवतमाल वाला। तो संगवारी हो, हमन नवरात्रि के पहला प्रोग्राम हमर नवा ड्रेस के साथ हम लोग आप सब के बीच में आ चुके हैं। आप देख सकते हो, कतेक सुंदर लगत हे हमर उमेश भाई नवा ड्रेस के साथ। आज मजा, म्यूजिशियन में कुछ अलग ही, अलग ही नजर आ रहा है। और राकेश भाई के पगड़ी भी बनत हवे। बाद में देखो बोले एकदम। मोला भी देख सकत हो एकदम पूरा नीचे से ऊपर की ओर नया। देखो भाई, अच्छा लग रहा है। और भांचा कीबोर्डिस्ट। अरे क्या बात है सर। ये कवर किसी और विक्रम ना, ये करत का तेरा देख। और संगवारी हो, बैठ चुका है स्टेज। स्वागत के इही कड़ी में रामा यादव जी के स्वागत बर मैं ईश्वर साहू जी ला आमंत्रित और स्टेज बहुत छोटे तो बहुत ज्यादा एडजस्ट करत हन। और रामा यादव जी के स्वागत करूँ ईश्वर साहू जी। राकेश भाई ट्यूनिंग में बिजी है। हाँ, ईश्वर साहू जी के होही तो समिति में कोई और सदस्य आ जाए, जेन आगू में जेला हाथ दिखा तो झाड़ा फट ले आओ। अब व्यस्तता जरूरी हवे। भाई विक्रम भाई पूरा ड्रेसअप के साथ। रामा यादव के स्वागत के समिति के हमर गणमान्य सदस्य मन आप मन आ जाओ। हम आज नवा ड्रेस पहन के बहुत अच्छा लगा था। अतिथि गला म हार डारे बर अतका लजात हस, अउ सगाई बर कोन जनी कइसे करही हे? एक बार जोरदार ताली पड़ी एकर बर। भाई, सगाई में दूसरा गांव जाना पड़ेगा। स्वर्ण धातु के छल्लों से एक नए रिश्ते का आगाज हुआ है, लबों से भले ही कह पाए हों, पर नैनों ही नैनों में संवाद हुआ है। तो वो ज्यादा हार्दिक स्वागत करता हूं और पुनः करताल ध्वनि के माध्यम से आप सभी का एक बार जोरदार तालियों के माध्यम से स्वागत, वंदन, अभिनंदन। मित्रों, आज मंच पर हम कदम तो रख रहे हैं, लेकिन हमारे एक मित्र हमेशा कहा करते हैं कि कलाकार की पीड़ा को कलाकार ही समझ सकता है। अत्यंत पीड़ा है मन में। फिर कहते हैं कि अंतस के पीड़ा मनखे ला समझ में आथे, ओला हम केवल महसूस कर सकते हैं। एक ऐसे घटना काली छत्तीसगढ़ जगत में घटिस, जेन ह हम जम्मो झन ला झकझोर के रख दिस, जेन हमर गुरु हरे, जेन ला देख के हम ननपन में कलाकारी सीखेन, फोटो देख के ही हमर अंदर में कलाकारी हो जाए, जेन ला देख के, जेन ला सोच के, समझ के हम लोक प्रयाग के रचना करेन, अउ आज ओकर शिष्य के रूप में लोक प्रयाग हमेशा सरलग आगू बढ़त हे। ऐसे हमर गुरु, हमर छत्तीसगढ़ के कला पुरोधा, लोक अर्जुंदा के निर्देशक, अर्जुंदा के माटी पुत्र दाऊ श्री दीपक चंद्राकर जी के आज निधन हो गे। बहुत कठिन घड़ी हे ये हम सब मन बर, खासकर दाऊ दीपक जी के लिए, जिन्होंने छत्तीसगढ़ को देश विदेश में एक अलग पहचान दिलाई। अउ हम दाऊ दीपक चंद्राकर दाऊ जी ला श्रद्धांजलि देवत हन। युवा साथी मन से थोड़ा निवेदन, आयोजक समिति युवा साथी मन थोड़ा दूर रखो। अउ सब हम स्ट्रिक्टली वार्निंग देवो। दीपक चंद्राकर दाऊ जी ला श्रद्धांजलि देवत हन सब कलाकार मिलके ये मंच के माध्यम से कि भगवान जी पिन ड्रॉप साइलेंस, निवेदन कर 10 मिनट के संगवारी मन से, 2 मिनट मात्र। बोलिए छत्तीसगढ़ माता दी की जय, भारत माता की, बोलिए छत्तीसगढ़ माता दी की। बहुत हमारा छत्तीसगढ़ राज्य। लेकिन ये भारत का वो भूभाग है जो शुरू से ही देश की मुख्य धारा के साथ जुड़ा हुआ है। यहाँ की समृद्ध परंपरा और लोक संस्कृति ने, लोक परंपरा ने छत्तीसगढ़ अंचल को एक पकड़ी हुई है। और बड़े भैया राजेश साहू जी हैं, वही लोक प्रयाग, जिसके गीत संगीत और पूरी परिकल्पना भाई अरुण पैगंबर जी के हैं, वही लोक प्रयाग, जिसके गायन स्वर भाई देवी साहू जी के हैं, भैया झुमुकलाल सारवा जी के हैं, बहन सुधा साहू जी के हैं, बहन रोशनी साहू जी के हैं और बहन योगिता साहू जी के हैं। और इन सभी स्वरों रावण का ये अच्छा अच्छा बम मिलते, साले बम मिलते, सही ना? ले, ले, कॉमेडी चलत हे संगवारी हो, लास्ट तक देख सकते हो। ए फूलमती, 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 कइसे लागथे? ए फूलमती, ए फूलमती, कइसे लागथे? मैं ह कइसे कहंव गोरी मोला बाहिर लागथे। मैं ह कइसे कहंव गोरी मोला बाहिर लागथे। ए फूलमती, ए फूलमती, ए फूलमती, ए फूलमती, ए फूलमती। विराजमान होथे। संगवारी हो, अउ छत्तीसगढ़ के गोठ बात करत हन, त छत्तीसगढ़ के माटी के ममहासी के सोंद आप जम्मो के दिल में लावो। काबर माटी ले जुड़े मनखे माटी के सोंद ला बचा के राखबो। हम आज भी यदि कहाँ चल दिही कथों, रात दिन घूमत रथे टिपोरी का डर के हा। पारो, ए पारो, कहाँ हस रे छुछुंदरी? का होगे दाई? तोर दीदी ला सगा देखे बर आथे, बने घर दुआर ला बहार डार देते। हाँ। चल भीतरी डहर। ए रामदयाल भैया, ए रामदयाल भैया। अरे माधव भाई, आ गे का? हाँ, सगा मन ला लान रहेंव भाई, बाहर में खड़े, आप मन बोलते हो तो मैं बुला देता हूँ भाई। एमा कोनो पूछे के बात हे भाई? ले ला, आप ला भाई, सगा मन ला ला। ले ठीक है।